आप मन के संग ललिता चक्रधारी। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। ओमिक्रॉन और वैक्सीनेशन ला लेके आज पार्लियामेंट्री स्टैंडिंग कमेटी के बैठक होही। लोकसभा और राज्यसभा के विपक्ष के नेता आज करही बैठक। संसद म सरकार ला घेरे के रणनीति बर चर्चा करही। कोरोना के बूस्टर डोज ला लेके एनटीएजीआई के आज बैठक, लइका मन के वैक्सीनेशन बर घलो चर्चा होही। 24 दिसंबर के हल्द्वानी जाही पीएम मोदी, 1000 करोड़ के प्रोजेक्ट्स के करही शिलान्यास। भारत आही रूसी राष्ट्रपति व्लादिमीर पुतिन, पीएम मोदी ला एस-400 के मॉडल गिफ्ट करही। भूपेश बघेल ह आरंग म प्रदेश के पहले मखाना प्रसंस्करण केंद्र के उद्घाटन करिस। दाऊजी नाम ले लोकल ब्रांड घलो लॉन्च करिस। राहत के बाद छत्तीसगढ़ म डबल डोज के 1 करोड़ कोरोना टीका पूरा होइस। दिल्ली हाईकोर्ट रिलायंस इंफ्रास्ट्रक्चर के भुगतान ले जुड़े याचिका बर सुनवाई करही। भारत और न्यूजीलैंड के बीच मुंबई म चलत दूसरा टेस्ट म चौथा दिन के खेल होही। देश म एक दिन म ओमिक्रॉन के 21 केस, राजस्थान म सबले ज्यादा नौ मामला। अइसन ही तमाम जानकारी से लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलो और नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाओ। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक की बात।